देख रहे हैं वफा आसिफ टीवी। हमारे चैनल लाइव करें, सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करें ताकि आने वाली वीडियो जल्दी मिले। डीएसपी साईं अली गोल साहब आज़ाद पहलवान 560 हथ थी वियो। कूलर जी ज़ोरी, पठाण जी कारीगरी, लकोइया, मुक़ाबिलो ज़बरदस्त आहे। लालो ऐं कूलर इहा पोईं महिल आहे, पहिरीं महिल कूलर खे मारियो आहे। करमपुर खां असां भलीकार सां ज़ाकिर हुसैन बुलंदी खे, असांजे तर जो जूजो आहे ज़ाकिर हुसैन बुलंदी। लालो ऐं पहलवान कूलर, कूलर अमल थी वञे। भाऊ बख्शण मार, अलाह बख़्श मार, मोहम्मद खान मार, मौला बख़्श मार ऐं मोहम्मद खान बचो गॾु वेठा आहिनि। असीं थोरा आहियूं भाऊ मोहम्मद खान बख्शण मार जा। हेॾा कूलर ऐं पठाण, वाह पठाण वाह, वाह पठाण वाह, वाह पठाण वाह। इनाम ॾियो पठाण खे। हेॾा मुर्तज़ा गानी डीएसपी साईं अली गोल शाह जो आष्टमूर्ति जो इनाम ॾियो कूलर खे। भाऊ मुनोर मल्ला मौजूद आहे, जेको पहलवान खे इनाम ॾिए पियो। हिन भाऊ मुनोर तूं पुछी अची। लालो पठाण हाजी दरबारी मामे पुनल जोयो उन साल जी खां 100 रुपया मूंॾे इनाम मोकिलियो। ऐं मोहम्मद यूसुफ चौहान उर्फ़ बाबू चौहान 100 रुपया, महिरबानी। इहो छा थियो गॾे वारी? हाजी दरबारी, हाजी हाजी दरबारी जी ज़ोरी आहे, टकरू पियो हणे। लालो पठाण बचे पियो, लालो पठाण बचे पियो, लालो पठाण ऐं ज़रदारी। ज़रदारी खे वारो कयो पठाण, बची वियो ज़रदारी। वरी वारो कयो हाजी, बची वियो लालो। वरी लालो वारो थो करे, बची वियो लालो। वरी लालो वारो थो। लाला पठाण वाह, वाह लाला पठाण वाह। ऐं पहलवान सजाद लॻारी ॿिए दौर जे दिल ते। हेॾा लालो पठाण ऐं हाजी ज़रदारी टे दौर जे बिल ते आहिनि। हाजी खादम मल्ला ऐं पहलवान गुलाम नबी चांडियो। पठाण मां जेको चढ़ियो लालजी साहिब चयो मां मुक़ाबिलो कंदुसि। लालो पठाण। زما پښتنې خاورې نن د زړونو یو تړون دی، زما پښتنې خاورې نن د زړونو یو تړون۔ वाह लाला पठाण।